नमस्कार प्रणाम, हम सबके बीच नौ निराला और एक बेहतरीन भोजपुरी सॉन्ग लेके आइल बानी आप सबके बीच। सुनम बताएम कैसा लागल। ताई सुनावत तानी। इ गाना बा ककरी भइल बा कमरिया लपक के, ककरी भइल बा कमरिया लपक के, एकरे ऊपर गाना बा। ताई एहू से पूरा हट के गाना बा। लेडीज मैटर नहीं खे, जेंट्स मैटर बा। दिन भर में 4 गो ड्रेस बदलाता, पाउडर क्रीम परफ्यूम मराता। दिन भर में 4 गो ड्रेस बदलाता, पाउडर क्रीम परफ्यूम मराता। केकरा ला सजतारू इतना कुंवार में, बारू पगलाइल कौना यारवा के प्यार में, बारू पगलाइल कौना यारवा के प्यार में, बारू पगलाइल कौना यारवा के प्यार